शिवाशरव्या या तवतया नो रुद्रमुडया या ते रुद्रशिवा तनूर्घोरा पापकाशिनी तया नस्थनवाशन्तमया गिरिशन्तापि च विधिः यामिषं गिरिशन्तहस्तेऽपवर्षस्तवे शिवां गिरिप्रदां कुर्माहुकुं पुरुषं जगतो श्रेर्मदिसात्वाङ्गिरिसाक्षामुदामधि यथा नः सर्वमिज्जगदेष्मुखं सुमनासदो अध्यभोजति भक्ता प्रथमो दैव्यो वृषगो अहेगुत्य सर्वान् जम्भयन् सर्वाच्चया तथान्या असौ यस्ताम्रो वरुणतो भृष्यमङ्गलः हे जयमागुं रुद्राभितो दक्षसृदासहस्रदो वैशाखुम्भेडीमहे असौ यो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृषन्नदृषन्नुदार्यः उतैनं विश्वां भूतानुदृष्टो मृडयात्रः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मिडिषे अधो ये अस सत्त्वानो तेभ्यो करण्डमः परमञ्च धन्वनस्तोभयोरात्मयोज्यां याश्च देहस्त्रेषु पराता भगोप अवदत्तधनस्त्वगं सहस्राक्षेष्टे